नमो भगवते वासुदेवाय। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। नमस्कार। आज आमे ओडिया श्रीमद् भागवतर दशम स्कंध गोपलीलार 29 अध्याय पाठ करिबा। सुकौवाच शुण परीक्ष राज ऋषि नंद जे कले एकादशी पूजा कराई चक्रधर रात्रे होइले उजागर उछुर पारणार बेला जमुना रात्र थाऊ गला वरुणा राजा ताहा जानी दूत पेशिला परिमाणी बोलई आण हो नंदकु एठारे देखिबा कृष्णंकु आज्ञा प्रमाणे दूत गले जमुना जले लुचि थिले एमंत समय रे नंद जमुना स्नाने आनंद ढाल कठऊ वस्त्र कूले थोई पशिला जाई जले वरुण दूते लुचि थिले नंदकु जाई न धइले नंद बोलई नाही दोष काहाकु कली अबाकिस किंपाई धरि निय मते जानिले जीवई परते गोविंद मोहर तनय धनकु मोर नाही भय जेते लोड़िब धन देवी दोष कहिले मु जानिबी नंदर बोल न शुणिले दूते जे धरि घेनी गले नंदर धरि बेनी कर मिलिले वरुण छामुर देखि वरुण तोष होई नंदकु आनंदे बसाई बोइले निस्तरिली आज एबे देखिली देवराज अनेक पूजा सनमान नंदकु करई वरुण पूजा गौरवे नंद रही एणे आदित्य उदे होई अमृत पाक जे संपाई यशोदा छंती बाट चाही अपार होइलाणी बेळ रंधन होइला शीतल मन बचने जशोबंत जे सने अनाए जुबती बारता न पाइले जहूँ मन चंचल कले तहूँ एबे हे नेइलेटी नंद कियबा पड़िला प्रमाद नंदर कला जेते गुण सुमरी करई कारुण्य नंदको न देखि गोपाळे कालिंदी निकटे मिलिले स्नान शकुन देखि कूड़े खोजंती जाई जलस्थले न देखि अति शोक भरे कहिले यशोदा आगरे यशोदा शुणी मोह गला निचेष्टे भूमि रे शोइला गोपीए मिलिले तुरीते तुली धइले कृष्ण माते उठी लोड़ंती यशोबंती रोदंती गोकुल जुबती उच्चे रोदंती गोपपुर नंदकु गिलिला कुंभीर गोपाळे धाई अति खरे कहिले गोविंद छामुरे शुणी चकित भावग्राही कहंती रामंकु अनाई पितांकु नेइछि वरुण पूजिब मोहर चरण एमंते धाई बेनी भाई जमुना तटे हेले जाई देखि धामंती यशोबंती जे सने अनाथ जुबती नंदर कला जेते गुण सुमरी करई कारुण्य बोलई कृष्ण मुख चाही अनाथ होइली त मुहि कृष्ण कहंती शुण मात एक्षणी आनिबी मु तात एथकु कांद काहि पाई मुहि आनिबी तात जाई रामंकु बोलंती अच्युत तु स्वामी रही थाओ एथ मुहि पितांकु आणे जाई बोलंती ब्रह्मांड गोसाई समस्ते जाओ निज घरे कही चलिले कृष्ण खरे वरुण परे दैत्यारी मिलिले निज रूप धरी देखि सानंद जल राजा कृष्ण चरणे कला पूजा विविध मते उपहार जानई पूजार बेभार अनेक मणि रत्न देई पूजा करई जल साई बंदई कृष्णर चरणे कुटुंब घेनी प्रदक्षिणे पूजी पड़िला कृष्ण पादे बोलई शोक गद गदे आज जीवन मोर धन्य देखिली प्रभु निरंजन सुत कुटुंब घर द्वार पवित्र होइला मोहर जाहार पादर जपाई जन्म मरण भय नाही ब्रह्मा शंकर जार नित्य नाम जपंती रुदगते तोहर पादे ध्यान करी सुखे तरंती भव भारी अरूप रूप राशि होई मनुष्य देहे बेनी भाई
ଯେ ରୂପ ଦେଖିବାର ପାଇଁ ନିରତେ ହୃଦୟରେ ଗୁଣଇ ବିଚାରେ ନନ୍ଦକୁ ଆଣିବି ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ପୂଜିବି। ଭୋ ଦେବ ବାଞ୍ଛା କଳ୍ପତରୁ ତୋର ମହିମା ମହାମେରୁ ଯେ ଯାହା ମନେ ତହିଁ ବାଞ୍ଛି ତୁ ତାହା ଦେଉ ଶିରି ବସିଛି। ମୋହର ମନ ବାଞ୍ଛା ପୁରୀ ଚରଣେ ଦେଖିଲି ମୁରାରି ଭୋ ନାଥ ଗର୍ବ ବହି ମୁହିଁ ତୋର ପିତାକୁ ଆଣିଲଇ ତତେ ଦେଖିବା ମୋର ସଧ ଭୋ ନାଥ କଲି ଅପରାଧ କ୍ଷମା ସାଗର ନର ହରି ଶରଣ ସୋଦର ମୁରାରି ବରୁଣେ ଚାହିଣ ଶ୍ରୀ ବସିଛି ବୋଇଲେ ତାତ କାହିଁ ଅଛି ଶୁଣିସା ନନ୍ଦ ଜଳପତି ନନ୍ଦକୁ ଆଣିଲା ତଡ଼ତି ବୋଇଲେ ଶିରେ କର ଦେଇ ଭୋ ନାଥ ନିଅ ତୋ ପିଅର ବରୁଣ ଭାବ ହୃଦେ ଘେନି ଦାସ ବତ୍ସଳ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ନନ୍ଦର କରେ ଦେଇ ହସ୍ତ ଗୋପେ ମିଳିଲେ ଗୋପୀନାଥ ଗୋପାଳେ ଦେଖେଣ ହରସ ଆସି ମିଳିଲେ ନନ୍ଦ ପାଶ ନନ୍ଦକୁ ପୁଛନ୍ତି ବାରତା ଯଶୋଦା ଛାଡ଼ିଲା କି ଚିନ୍ତା ନନ୍ଦ ବୋଇଲେ ମତେ ହରି ନେଲା ଯେ ଜଳ ଅଧିକାରୀ ଦେଖିଲା କୃଷ୍ଣର ବଦନ ଆଣି ସମର୍ପିତ ତକ୍ଷଣ ଗୋପେ ବୋଲନ୍ତି ତାହା ଶୁଣି ନନ୍ଦ ବଚନ ପରିମାଣି ବୋଲନ୍ତି ବରୁଣ ଯେ ନେଲା କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖି ଛାଡ଼ିଦେଲା ନୋହିଲେ ମରନ୍ତା ପିଅର ଭାଗ୍ୟ ଦିଶିଲା ଗୋପପୁର ନନ୍ଦ ଆନନ୍ଦ ମନ ହୋଇ ବୋଲନ୍ତି ଗୋପାଳଙ୍କୁ ଚାହିଁ ଦେଖିଲି ବରୁଣ ଭୁବନ ନିର୍ମଳ ହୋଇଲା ନୟନ ଗୋପେ ବୋଲନ୍ତି ତାହା ଶୁଣି ନନ୍ଦ ବଚନ ମନେ ଗୁଣି ତୁ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ଗୋପ ବୀର ଯାର କୁମର ଦାମୋଦର ଆମ୍ଭେ ଦେଖିବୁ ତାହା କାହିଁ ମର୍ତ୍ତ୍ୟ ମାନବ ଦେହ ବହି ଆମ୍ଭର ଗତି ଗୋ ତୁମର କୋକୁଳ ଶରଣ ତାହାର ଗୋପଙ୍କ ମନ କୃଷ୍ଣ ଜାଣି ମାୟା ମୋହିଲେ ଚକ୍ରପାଣି ବୋଲନ୍ତି ଜୀବର ବେଭାର ଭ୍ରମଇ ମାୟା ଜଡ଼ ଘୋର ଆପଣା ଗତି ନ ଜାଣଇ ନାନା ଯୋନିରେ ଦେହ ବହି ଗୋପେ ମୋ ସଙ୍ଗେ ଭାବ କଲେ ଏହାଙ୍କୁ ଦେଖାଇବି ଭଲେ ତକ୍ଷଣେ ଦେଖାଇଲେ ନେଇ ବରୁଣ ପୁରେ ଭାବଗ୍ରାହୀ ପୁଣି ଦେଖାଇ ନିଜ ପୁର ଯେ ବୈକୁଣ୍ଠର ବେଭାର ଅନନ୍ତ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ଜ୍ୟୋତି ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ଯାହା ଚିନ୍ତି ଗୋପ ଗୋପାଳେ କରି ଦୟା ମାୟାରେ ଦେଖାଇଲେ ତାହା ମାୟା ଛାଡ଼ିଲେ ଭଗବାନ ଗୋପାଳେ ପାଇଲେ ଚେତନ ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ପୁଣ୍ୟ ଦେହା ଅକ୍ରୂର ଦେଖିବଟି ତାହା ଚେତନା ପାଇଲେ ଗୋପାଳେ ଆନନ୍ଦେ କୃଷ୍ଣ କଲେ କୋଳେ ହରି ମହିମା ଗୋପେ ଦେଖି ଆନନ୍ଦେ ନୟନେ ନିରେଖି ଚକିତେ ନିଜ ପୁରେ ଯାଇ କହନ୍ତି ଗୋପୀଙ୍କି ବସାଇ ସେ ଗୋପୀ ଗୋପାଳଙ୍କ ପ୍ରାଏ ସୁଜନ ଜନେ କର ଲାଏ କୃଷ୍ଣ କରିବେ ମତେ ତ୍ରାହି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଅବିରତ ନମଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ परमहंस संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे 29 अध्यायः। ओं नमो भगवते वासुदेवाय।